बिलासपुर के कांग्रेसी नेता बसंत शर्मा के आज तड़के दिल के दौरा पड़े से निधन। कोरोना पॉजिटिव मिले के बाद पाछू एक हफ्ता ले बिलासपुर के अपोलो अस्पताल म चलत रहिस इलाज। शर्मा के निधन ले कांग्रेस पार्टी म शोक के लहर। केंद्र के सुझाव के बाद छत्तीसगढ़ के 15 जिला म बढ़ाए गइस लॉकडाउन। सूरजपुर, जशपुर, रायपुर, बालोद, महासमुंद, कोंडागांव, राजनांदगांव, बेमेतरा, गौरेला, पेंड्रा, मरवाही सहित 14 जिला म 5 मई से 6 मई तक बढ़ाए गइस लॉकडाउन। प्रदेश म कोरोना के कहर जारी, कल मिलिस 16,731 नवा मरीज, त 203 मरीज कोरोना ले हारिन जंग। प्रदेश म कल 13,000 ले ज्यादा मरीज होइन स्वस्थ। जशपुर म कोरोना नियम के उल्लंघन कर बिहाव करना तीन परिवार ल पड़िस भारी। तीनों परिवार ल भरे ल पड़िस जुर्माना। एफआईआर घलोक करे गइस दर्ज। कांकेर के धुर नक्सल प्रभावित कामतेड़ा म शनिवार के बीएसएफ कैंप म नक्सली मन करिन फायरिंग। दुनों कति ले होए फायरिंग के बाद भाग खड़े होइन नक्सली। फायरिंग म कोनो भी जवान के हताहत के सूचना नइ हे। नक्सली मन ल होए नुकसान के जानकारी बर सर्चिंग करे गइस शुरू। भगवान महावीर के जयंती आज, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ राज्यपाल अनुसुईया उइके दिहिस प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना। छत्तीसगढ़ बर बढ़िया खबर, मलेरिया मुक्त छत्तीसगढ़ अभियान के चलत प्रदेश म पाछू 5 बछर म मलेरिया के मामला म आइस 75 प्रतिशत के कमी। बिलासपुर बिल्हा के कोरोना जांच केंद्र म कोरोना जांच कराए आए सैकड़ों मनखे मन तेज धूप म अस्पताल के बाहिर लाइन लगा के खड़े अपन पारी आए के करत हे इंतजार, होवत हे परेशान। बिल्हा के पुराना तहसील ऑफिस के तीर म सरकारी अस्पताल हे, जेखर सामने दिखत हे अव्यवस्था। प्रशासन ल सुध लेहे के हे आवश्यकता। अउ मुंगेली जिला के लोरमी म सब्जी व्यापारी लॉकडाउन के बोवत हे धनिया। सब्जी व्यापारी मन खुलेआम कोरोना ल देवत हे नेवता। गांव धनिया डोली अउ सारिसताल के बीच म रोज बिहनिया 5 बजे ले लगथे सब्जी व्यापारी मन के मेला।